ஸ்ரீமான் வெங்கடநாச்சாரிய கேசரி வேதாந்தாச்சாரிய வரியோமே சன்னிதத்தாம் சதாகிருத்தே ஸ்ரீ நாம வைபவஸ்தபகம் தாயாரின் நாமங்களுக்கு ஏற்றவாறு ஒவ்வொரு திருத்தலத்தில் உள்ள தாயாரின் நாமத்தையும் அது தொடர்பான சில படங்களும் இணைக்கப்பட்டுள்ளது தாயாரின் நாமங்கள் என்றுமே அனுபவிக்க சுவையானதாக இருக்கும் இந்த ஸ்லோகத்துக்கு உள்ள

धौ सिंहार्तायते पद्मेतावकनाम संसृतिनिशि प्रत्यूषकाजीवायतनेति अक्षेति लक्ष्मीरिती, ीराब्धेतुरिपोर् दारायि श्रीरिति श्रेयःसाधनते जगताम् मातेति च प्रातर्मातरुपास्महे कृतशुभस्तेमाणि नामानि ते पञ्चशवर्णमर्नवसुते त्वन्नामकर्णामृतम् मत्पानि महत्तराण्यपि मुहुर् मुष्णातिकृष्णाङ्घने अक्षीणि प्रतिरुन्धन्ततमसम् देहेषु उयिष्टमपि अङ्कुष्ट प्रमितै बद्धी पथ लिख हाहन्त नोहन्ति किम् आवितम् उदति कन्याके चिकित्सां मरण जरा किमयान महामय आत्मा परमविषमं आंतरं कषायम्

आशमित दुर्खति नामतावकिनम् हरिसकितवद्गूतक्रेषभूमानि नामानि अगर अगर अगम उध्यत बक्ति आकर्ण्य धन्यः

कमले मम काङ्क्षितानि दुग्धे स्तवनार्हा तव दिव्यनाम्नि मधुरे निराकृत व्यसने स्थितेऽपि रसने मम சமஸ்கிருத இலக்கணத்தின்படி இயல்பு தான் ஜலாத்மனகனாலும் ஓகே ஜடாத்மனக அப்படின்னாலும் पन्नामधिव्यकुसुमानि दृढैस्ते सङ्ग्रत्य सौरभविशेषपरिष्कृतानि आमुञ्चतादिहमधीय सरस्वतीयम् मानसरञ्जनाय

कवितार्किकसिंहाय कल्याणकुलशालिने श्रीमते वेङ्कटेशाय वेदान्तपुरवे नमः